अस्सलाम वालेकुम जी। आज पहुंच चुके हैं पाकिस्तान की सबसे बड़ी मुंद्रा छतरा मंडी नाड़ी फार्म मंडी। आज पहुंच चुके हैं, जो कि आपको पता है मुंद्रा छतरे के लिहाज से सबसे बड़ी मंडी है। 2 फरवरी 2025 एतवार का दिन। बाकी इंशाल्लाह वीडियो को मुकम्मल कंप्लीट करें और इंशाल्लाह एक एक जानवर का तसल्ली बताओ, रेट आपने देखने हैं और चीज़ की आपने पहचान करनी है। जो मंडी के अंदर असल डिमांड है वो आपने देखनी है, बाकी फ़ेक रेट से आपने होशियार रहना है। बाकी कमेंट सेशन में आपने ये भी बताना है कि आप मेरी वीडियो किस शहर और किस कंट्री से बात कर रहे हैं। आप अगर इस मंडी का विज़िट करना चाहते हैं, नंबर ऊपर चल रहा है, आप आके इस मंडी का विज़िट कर सकते हैं। इंशाल्लाह पूरी लोकेशन भी मैं आपको बताऊंगा। और ये डेरा गाजी खान जो मेन लारी अड्डा है उससे 40 किलोमीटर दूर लगती है। छोटी ज़रीन का इलाका है। आप इस मंडी का अगर विज़िट करना चाहते हैं, मेला देखना चाहते हैं, ये एतवार वाले दिन बड़ा मेला लगता है। बाकी आप भी आएँ अगर आप सस्ते मुंद्रे ख़रीदना चाहते हैं या साल 2025 का सीज़न लगाना चाहते हैं या कारोबार करते हैं, आप परदेश लगा कर जाते हैं, 15 से 20 लाख लगा कर जाते हैं। अगर वही 15 से 20 लाख आप इस काम में लगाएंगे तो आप करोड़ों की कमाई कर सकते हैं। 4 महीने का सीज़न है। इंशाल्लाह आपको सीज़न लगाने वाले जानवर भी आपको मैंने दिखाने हैं और जितने टार्जन मुंद्रे आए हुए हैं सुल्तान नस्ल के, वो भी मैंने आपको चेक कराने हैं और व्यापारियों से डायरेक्ट एक एक जानवर का रेट पूछना है। और ये नहीं है मैं एक बंदा आगे लगा दूँ कि ये रेट हैं वो रेट हैं। लोग आजकल शोशा फैला रहे हैं कि हमारे पास 200 जानवर है, 300 जानवर है, उनके हरगिज़ नहीं होते। यार व्यापारियों से डायरेक्ट मिलें, जो असल डिमांड है, और फेक रेट से आपने होशियार रहना है। काफ़ी लोग हैं जो 10,000 वाली चीज़ का 5,000 मांग लेते हैं, आप उनसे होशियार रहें। बाकी इंशाल्लाह बाइक कैमरे से आप जानवर देखें और रेट वगैरह सुनें। और इंशाल्लाह मैंने आपको लाटें भी दिखानी है। काफ़ी बड़ी मंडी लगी हुई है। एशिया के लिहाज से देखा जाए सबसे बड़ी मुंद्रा छतरा मंडी है। बाकी पहले मैं आपको व्यू करा दूँ मंडी का। आप देख सकते हैं मेन के ऊपर ही मंडी लगी हुई है। ये डेरा गाजी खान लारी अड्डे से 40 किलोमीटर जिस तरह दूर है। और अगर आप लारी अड्डे पे पहुंचते हैं तो मुझे आप कॉल करें, इंशाल्लाह मैं आपके साथ आऊँगा। इंशाल्लाह अच्छी से अच्छी और सस्ती ख़रीदारी करा कर देंगे। बाकी मंडी के अंदर यार दलाल ब्रोकर आपको तंग करते हैं। आप मुझे कॉल करें, उसमें मेरा होगा अकीलाल का 200 रुपये जानवर का। उसमें मेरी हर तरह की गारंटी भी होगी, ऐब नुक्स का मैं ज़िम्मेदार हूँगा। अगर आप कल वाली मंडी करना चाहते हैं, कल इससे भी बड़ी और सस्ती मंडी लगनी है, वो मोहम्मदपुर मंडी है। राजनपुर ज़िला लगता है, तहसील मोहम्मदपुर। अगर आप उस मंडी का विज़िट करना चाहते हैं तो उधर भी आप आ सकते हैं। अगर आप मंडी वाले दिन नहीं आ सकते तो आप दूसरे दिन भी आ सकते हैं। मेरे फार्म पे भी आपको मुंद्रे छतरे, बकरे, बकरियाँ, आपको हर कैटेगरी का जानवर मिलेगा। मेरा फार्म जो है डेरा गाजी खान जो मेन लारी अड्डा है उससे 3 किलोमीटर दूर पुल डाट। यार चारों सूबे लगते हैं मेरे जो फार्म पे मैं बैठा हूँ। आप आएँ, इंशाल्लाह मेरे फार्म का भी विज़िट कर सकते हैं और आप मंडी का भी विज़िट कर सकते हैं। ये एतवार वाले दिन बड़ा मेला लगता है, आप देख सकते हैं। काफ़ी कसीर तादाद के अंदर जानवर भी हैं और रश वगैरह भी लगा हुआ है। अगर आपने मुंद्री भेड़ें लेनी है या आपने मुंद्रे छतरे लेने हैं, कुर्बानी का सीज़न लगाना चाहते हैं, बकरे भी मिलेंगे और मुंद्रे भी मिलेंगे। बाकी चलते हैं इंशाल्लाह, आपको नीचे एक एक जानवर का रेट लेते हैं और तसल्ली बताओ। आपने असल रेट चेक करने हैं, चीज़ की आपने पहचान करनी है। अच्छा, जो टार्जन मुंद्रे आए हुए माशाल्लाह मंडी के अंदर हीरे सुल्तान नस्ल के, और इनके रेट वगैरह आपने असल चेक करने हैं, फेक रेट से होशियार रहना है माशाल्लाह। इसी तरह के मैंने आपको छोटे बच्चे भी दिखाने हैं और मालिक से इसका रेट पूछते हैं। माशाल्लाह काफ़ी हुस्न वाला जानवर है। टार्जन मुंद्रे जो मेले वाले जानवर होते हैं वो सिर्फ आपको नाड़ी फार्म से ही मिलेंगे। और आप अगर इस तरह की ब्रीड लेना चाहते हैं, तजर्बेकार कारोबारी बंदे से रब्ता करें। बाकी चाहे आप किसी से भी ख़रीदारी करें, मुझे कोई गिला शिकवा नहीं है। यार आप पहले मशवरा कर लिया करें कि यार सुल्तान नस्ल के जानवर अगर आप ख़रीदना चाहते हैं तो आप इंशाल्लाह नाड़ी फार्म का रजू करें। यह एतवार को बड़ा मेला लगता है। घर बैठे आप इंजॉय करें। वीडियो पसंद आए तो लाइक शेयर आपने दिल खोल के करना है। क्या डिमांड कर रहे हो? फाइनल क्या हो जाएगा? नहीं, जितने में देना है ओरिजिनल बताओ। रेट मंडी के अंदर क्या लग रहा है? नहीं, फाइनल कितने तक देंगे फिर? 3 लाख का। कम नहीं देंगे? अच्छा, दांतों के अंदर किस तरह है? 2 दांत। अच्छा माशाल्लाह से दांतों के अंदर भी 2 दांत।
اور 3 لاکھ روپے ماشاءاللہ ڈیمانڈ کر رہا ہے مالک. اور چیز آپ دیکھ سکتے ہیں کافی حسن والا جانور ہے. آپ کے شہروں میں یار ایک جانور اس طرح کا آ جائے تو ڈیمانڈ کیا کرتے ہیں 6 لاکھ 7 لاکھ. میلے والی چیز ہے, 3 لاکھ مانگ رہا ہے. موقع پر آئیں گے, موقع کا فائدہ اٹھائیں گے. اور اسی طرح کے میں آپ کو ابھی چھوٹے بچے دکھاتا ہوں کہ ان کے کیا ریٹ وغیرہ ہیں. اچھا جس طرح پہلے ٹارزن مندرے جو آئے ہوئے ہیں انشاءاللہ ان کے بھی ریٹ وغیرہ لیتے ہیں. اور گاؤں کے لوگ بھی کافی آئے ہوئے ہیں. ادھر گاؤں کی منڈی ہے یار, آپ کو لوگ اصل ریٹ نہیں بتاتے اور گاؤں کی منڈی کا وزٹ نہیں کراتے. جو اتوار کو یہ میلہ لگتا ہے, اگر آپ میلے کا وزٹ کرنا چاہتے ہیں, کوئی بھی آپ کو معلومات چاہیے, نمبر اوپر چل رہا ہے, انشاءاللہ آپ ہر طرح کی معلومات بھی لے سکتے ہیں. باقی یہ صبح 6 بجے منڈی شروع ہو جاتی ہے, 12 سے 1 بجے تک یہ منڈی رہتی ہے. باقی اس جانور کا ریٹ بھی مالک سے پوچھتے ہیں کہ کیا ڈیمانڈ کر رہے ہیں. ماشاءاللہ کافی بھارا جانور ہے. جو میلے والے جانور ہوتے ہیں وہ اسی نسل کے اندر ہوتے ہیں, آپ نسل کی پہچان کریں. باقی اسی طرح کے میں نے آپ کو چھوٹے بچے دکھانے ہیں 2 سے 2.5 3 مہینے, اور وہ بھی آپ نے چیک کرنے ہیں اور ان کے بھی ریٹ وغیرہ لیں گے. اور اس جانور کی مالک کیا ڈیمانڈ کر رہا ہے وہ بھی پوچھتے ہیں. اور آگے چل کے میں نے آپ کو لاٹیں بھی دکھانی ہیں جو اصل وپاریوں کا ایک ایک جانور ہے, ان کے اصل ریٹ آپ نے چیک کرنے ہیں. اچھا کیا مانگ رہے ہیں اس کا 2 لاکھ فائنل کیا ہو جائے گا؟ یہ فائنل ہے. فائنل ہی ہے. دانتوں کے اندر کس طرح ہے؟ اچھا دانتوں کے اندر بھی 2 دانت, ماشاءاللہ اتنا بھارا جانور اور ابھی بھی 2 دانت. یہ ہوتی ہیں میلے والی چیزیں. اگر اس طرح کی آپ کو سلطان بریڈ چاہیے, چھوٹے بچے بھی انشاءاللہ میں نے آپ کو دکھانے ہیں. اگر آپ نے سیزن لگانا ہے سال 2025 کا تو آپ کو سستا ریٹ اگر ملنا ہے تو آپ نے ناڑی فارم کا رجوع ضرور کرنا ہے. انشاءاللہ آپ کو ترسلی بتا اور ایک ایک جانور کا ریٹ پوچھیں گے, اور لاٹیں بھی آپ کو میں نے دکھانی ہے. ویڈیو کو مکمل کمپلیٹ کرنا ہے. ویڈیو پسند آئے تو لائک شیئر آپ نے دل کھول کے کرنا ہے. باقی ایک لاٹ یہ بھی آ رہی ہے ماشاءاللہ, کافی آج بھارے جانور آئے ہوئے ہیں. چھوٹے بچے بھی آپ کو میں نے دکھانے ہیں. پہلے کیوں نہ میں آپ کو بڑے جانور دکھاؤں یار, سیزن آ رہا ہے, 4 مہینے کا سیزن ہے. آپ اگر بزنس کرنا چاہتے ہیں, شوق کے لیے لیتے ہیں یا اپنی قربانی کے لیے, تو انشاءاللہ اصل آپ کو ریٹ چیک کرانے ہیں. اور ویڈیو کو مکمل اینڈ تک دیکھتے رہیں اور شوشہ پھیلانے والوں سے ہوشیار رہیں. آج کل لوگ شوشہ پھیلا دیتے ہیں کہ 200 جانور ہے 300 جانور ہے, ایک بندہ آگے لگا کے خود مالک بن جاتے ہیں. یار وپاریوں سے اصل ریٹ پوچھیں اور چیز کی آپ نے پہچان کرنی ہے. اگر آپ ناڑی فارم منڈی کا وزٹ کرنا چاہتے ہیں تو نمبر اوپر چل رہا ہے, آپ آ کے اس منڈی کا وزٹ کر سکتے ہیں. اور جو ہم خریداری کرا دیتے ہیں اس میں میرا ہوگا 200 روپے جانور کا. اس میں میری ہر طرح کی گارنٹی بھی ہوگی, عیب نقص کا میں ذمہ دار ہوں گا. باقی پیسوں کا کوئی ٹینشن نہیں ہے, بینک اکاؤنٹ بنے ہوئے ہیں, آپ آ کے بینک اکاؤنٹ میں ٹرانسفر کر سکتے ہیں. باقی اس لاٹ کے اندر کتنے جانور ہیں اور مالک سے ڈیمانڈ پوچھتے ہیں کہ ان کا کیا مانگ رہے ہیں اور یہ دانتوں کے اندر کس طرح ہیں, وہ بھی پوری معلومات انشاءاللہ آپ تک دیں گے. اچھا کتنے جانور ہیں آپ کے پاس؟ 8 جانور. اچھا 8 جانور. یہ دانتوں کے اندر کس طرح ہیں؟ ایک کھیرا ہے, باقی سب 2 دانت ہے. اچھا کیا ڈیمانڈ کر رہے ہو؟ 1,30,000. فائنل کیا ہو جائے گا جو آپ نے دینے ہیں؟ نہیں فائنل بتائیں. پورا لاکھ. اچھا دیکھیں 1,30,30 مانگا ہے, فائنل لاکھ روپے میں. لاکھ روپے میں ماشاءاللہ جانور دے رہا ہے. اور ٹوٹل بھائی کے پاس ہیں 8 جانور, ماشاءاللہ کافی ویٹ وزن والے جانور. آپ اگر اس کی ڈیمانڈ گجرانوالہ لاہور سیالکوٹ میں جائیں تو ایک جانور کی ڈیمانڈ کیا کرتے ہیں 2 لاکھ 2.5 لاکھ 3 لاکھ. یار جہاں کی نسل ہوگی وہاں ریٹ بھی کم ملتا ہے. اور آپ انشاءاللہ آپ ناڑی فارم کی نسل لینا چاہتے ہیں تو آپ آئیں. اتوار کو یہ بڑا میلہ لگتا ہے. اگر آج والی منڈی نہیں کر سکتے تو آپ محمد پور بھی آ سکتے ہیں. پیر والے دن منڈی لگتی ہے, آپ پیر والے دن کی بھی منڈی کر سکتے ہیں. تحصیل جو ہے محمد پور, ضلع راجن پور. اگر آپ بکرے خریدنے ہیں آپ نے یا آپ نے مندرے چھترے لینے ہیں تو انشاءاللہ آپ کو سینکڑوں کی تعداد میں ادھر جانور ملیں گے اور ریٹ بھی آپ کو کم ملے گا. باقی کمنٹ سیکشن میں اپنی رائے ضرور دینی ہے. اور آگے چل کے میں نے آپ کو چھوٹے بچے بھی دکھانے ہیں اور جتنے ٹارزن مندرے آئے ہوئے ہیں وہ بھی میں نے آپ کو دکھانے ہیں. جس طرح میں نے آپ کو بڑے مندرے دکھائے ہیں اسی نسل کے اندر چھوٹے بچے, اور ان کے بھی ریٹ وغیرہ لیں گے. ماشاءاللہ سے اوریجنل چیزیں آئی ہوئی ہیں اور یہی چیزیں ہوتی ہیں میلے والی چیزیں. مقابلے والے جانور اگر آپ خریدنا چاہتے ہیں تو انشاءاللہ ویڈیو کو اینڈ تک دیکھتے رہیں اور اصل آپ نے ریٹ دیکھنے ہیں. مندرے میں بھی کئی نسلیں ہوتی ہیں یار, نسل کی پہچان کیا کریں. اور ماشاءاللہ لاجواب چیزیں ہیں. نکوٹ فیس آپ دیکھ سکتے ہیں اور ہائٹ لمبائی دیکھا کریں. جب بھی آپ مندرا جترا لیں ڈبہ لڈی کے اندر اور چوڑی چھاتی آپ چیک کیا کریں, ہڈ پیر دیکھا کریں.
यार तजर्बे कार कारोबारी बंदे से जब रब्ता करते हैं तो आपको हर तरह की मालूमात मिलती है। क्या डिमांड कर रहे हो चाचा? 61 फाइनल क्या हो जाएगा? फाइनल 1 अच्छा देखिए 1,60,000 मांगा है, फाइनल 1,20,000। अच्छा इनकी उम्र क्या होगी? 7 के 8 महीने। अच्छा 7 से 8 महीने। देखिए 1,20,000 मांग रहा है और 7 से 8 महीने वाला जानवर 25,000 का भी है, जोड़ा 50,000 का समझें। तो नस्ल के रेट होते हैं यार, नस्ल की पहचान क्या करें। एक होता है 8 महीने वाला जानवर 25,000 का और एक जानवर होता है 50,000 का, वो भी मुंद्रा है और वो भी मुंद्रा है। असल में आपको नस्ल की पहचान नहीं होती। बाकी आगे चल के मैं आपको इससे भी बढ़ चढ़ कर चीज़ें चेक करवाता हूँ। और जितने नस्ली मुंद्रे आए हुए हैं और लाटें भी आई हुए हैं, लाटें भी आप देख सकते हैं काफ़ी कसीर तादाद के अंदर। और इस लाट का भी मालिक से डिमांड पूछते हैं। माशाल्लाह हुस्न वाले जानवर हैं। इनके पास टोटल कितने जानवर हैं और ये क्या डिमांड कर रहे हैं, असल आपने रेट देखने हैं। अच्छा कितने जानवर हैं आपके पास चाचा? 5 अच्छा 5 हैं। वो छोटे भी आपके हैं? अच्छा वो कितने हैं? वो 6 दाने। अच्छा वो 6 दाने हैं। इन 5 का क्या मांग रहे हो, उन 6 का क्या मांग रहे हो? नहीं, जितने में असल आपने रेट देने हैं, जितने में आपने फाइनल फिक्स रेट। पूरे 65,000। अच्छा ये 65,000 के हिसाब से। और उनका क्या फाइनल लगाएंगे? 45। अच्छा वो 45,000। देखिए वो 45,000 के हिसाब से और ये दे रहा है 65,000 के हिसाब से। माशाल्लाह ये होते हैं नस्ल के रेट। आप चीज़ की पहचान करें। चाचे के पास हैं 11 मुंद्रे, 6 जानवर जो है छोटे और 5 जानवर जो है बड़े वाले। और कमेंट सेक्शन में अपनी राय ज़रूर देनी है कि आज के रेट किस तरह चल रहे हैं। और लाटें भी काफ़ी कसीर तादाद के अंदर आई हुई हैं, जिस तरह आप देख रहे हैं। नुकरे मुंद्रे और गुलाबी फेस के अंदर होते हैं और जो लाखे होते हैं निशानों के अंदर। और ये निशानों के अंदर फ़र्क नहीं होता यार, नस्ल की पहचान क्या करें, हाइट लंबाई चेक किया करें कि कौन सा जानवर ज़्यादा बनेगा और नकोड़ फेस आप देखा करें। अच्छा कितने जानवर हैं आपके पास? 20। क्या डिमांड कर रहे हो? मंगे 46। फाइनल कितने तक देंगे? 40। नहीं जितने में देने हैं फाइनल बताएं। 32। अच्छा देखिए 40 मांगे, फिर 40 फाइनल जब मैंने पूछा है फिर कह रहा है 32,000 के हिसाब से ये जानवर। इनकी उम्र क्या होगी? 5 महीने। अच्छा देखिए 5 महीने हैं। अगर 4 महीने आगे हैं, 4 महीने अच्छी सेवा करते हैं तो यही जानवर आप जो 1.5 से 2 लाख रुपए का सेल करते हैं, अगर अच्छी सेवा करेंगे तो यही जानवर आपका 1.5 लाख का ना सेल हुआ तो लाख रुपए का तो कहीं नहीं जाता यार। अच्छी सेवा करेंगे तो पैसे भी ज़्यादा कमाएंगे। और 15 से 20,000 अगर एक जानवर के ऊपर खर्चा लगाते हैं, 50,000 आप एक जानवर से आराम से कमा सकते हैं। घर बैठे आप बिजनेस कर सकते हैं। अगर आपके पास जिम्मेदार है, रकबा है, तो आप खुले माहौल में मुंद्रा छतरे की फार्मिंग कर सकते हैं। और 6 महीने का वैसे भी मुंद्रा छतरा लग सकता है कुर्बानी के ऊपर। बकरा जो होता है वो साल का 2 दांत और ये 6 महीने का मुंद्रा छतरा लग सकता है। चाहे आप किसी इलाके में रखते हैं, सर्दी में रखते हैं या गर्मी में रखते हैं, ये हर इलाके में बेस्ट है। और 3-4 जानवर ये भी आ रहे हैं और इनसे भी रेट वगैरह लेते हैं कि इनका क्या मांग रहे हैं। ये 0 साइज़ के अंदर है, साल 2026 की कुर्बानी वाले। अच्छा इनका क्या मांग रहे हो? 45। नहीं फाइनल बताएं। फाइनल 36,000। नहीं एक बात है। अच्छा देखिए वो 32,000 मांग रहा है, आपने इतना रेट क्यों कर रहे हैं? हर से बराबर नहीं लगा। अच्छा नस्ल के फ़र्क हैं और वो भी नस्ल अच्छी थी और आप चीज़ें देख सकते हैं। बाकी रेट मंडी के अंदर मांगने से लोग मांगते हैं। व्यापारियों का रेट आप देखा ना करें, मौके पर आएँ, मौके का फ़ायदा उठाएं। और इंशाल्लाह जिस तरह चीज़ें आई हुई हैं आप देख सकते हैं। जोड़ी ये भी आ रही है माशाल्लाह, काफ़ी हुस्न वाली जोड़ी। और ये भी आप देख सकते हैं, नकोड़ फेस भी मैं आपको दिखा दूँ। क्या डिमांड कर रहे हो? 80,000। यार फाइनल बताओ जितने में असल रेट हैं। असल 65,000। अच्छा देखिए असल रेट मैंने जो पूछे हैं 65,000। माशाल्लाह 80,000 डिमांड कर रहा था। बाकी आप आते हैं, आप कहते हैं कि रेट ज़्यादा है। यार मांगने से हर बंदा मांगता है, मांगने को ना देखा करें। अच्छा क्या डिमांड कर रहे हो? 60,000। फाइनल क्या हो जाएगा जी? 50,000। यार इतना डिमांड कर रहे हो, 60,000 डिमांड, फाइनल 50,000। और ये भी आप जानवर देख सकते हैं। क्या डिमांड कर रहे हो? 35,000। फाइनल क्या हो जाएगा जी? 32। अच्छा देखिए 35,000 मांगा है, फाइनल 32,000 में नकोड़ फेस आप देख सकते हैं। क्या डिमांड कर रहे हो? ये 65,000। फाइनल कितने तक देंगे? फाइनल 60 का है। अच्छा देखिए 65,000 मांगा है, फाइनल 60,000 में। बाकी 0 साइज़ वाले बच्चे भी आए हुए हैं। इंशाल्लाह एक एक जानवर का तसल्ली बताओ और व्यापारियों से डायरेक्ट सौदा करें। यार
یہ نہیں ہے میں ایک بندہ آگے لگا دوں کہ یہ ریٹ ہے وہ ریٹ ہے. اور جوڑی یہ بھی آ رہی ہے, ان سے بھی ڈیمانڈ پوچھتے ہیں کیا مانگ رہے ہیں. کیا ڈیمانڈ کر رہے ہو, کیا ڈیمانڈ کر رہے ہو؟ فائنل کیا ہو جائے گا؟ اچھا دیکھیں 55,000 جوڑی کی ڈیمانڈ کر رہا ہے. اور جوڑی یہ بھی آ رہی ہے, یہ بھی کافی حسن والا جانور, 0 سائز کے اندر. ان سے بھی ریٹ پوچھتے ہیں کیا مانگ رہے ہیں, کیا ڈیمانڈ کر رہے ہو؟ فائنل کتنے تک دیں گے؟ اچھا دیکھیں 55,000 مانگا ہے, فائنل 50,000 میں یہ جوڑی دے رہا ہے. اور یہ بھی آپ نسل دیکھ سکتے ہیں. باقی کمنٹ سیشن میں اپنی رائے ضرور دینی ہے کہ آج کیا آپ کو ریٹ کس طرح لگ رہے ہیں. اور ایک جانور یہ بھی آ رہا ہے, اور اس سے بھی مالک سے ڈیمانڈ پوچھتے ہیں کیا ڈیمانڈ کر رہے ہیں. کیا ڈیمانڈ کر رہے ہو؟ فائنل کیا ہو جائے گا؟ اچھا دیکھیں 25 مانگا ہے, فائنل 20,000 میں. باقی آپ دیکھ سکتے ہیں کافی کثیر تعداد کے اندر جانور نارمل کوالٹی میں بھی آئے ہوئے ہیں, اصل کوالٹی میں بھی آئے ہوئے ہیں. اور ایک جانور یہ بھی آ رہا ہے لاکھا, ماشاءاللہ اوریجنل چیز ہے. اور چیز کی آپ پہچان کر سکتے ہیں, ہائٹ لمبائی دیکھیں یار, یہ چیزیں ہوتی ہیں میلے والی چیزیں. جو اصل ریٹ ہیں وہ آپ دیکھیں. کیا ڈیمانڈ کر رہے ہو؟ اچھا مندری شیپ ہے, مادی ہے. کیا ڈیمانڈ کر رہے ہو؟ 35,000 نہیں فائنل اثر ریٹ بتا. 32,000 روپے کا بھائی. یار فیمیل ہے, فیمیل کا تو ریٹ کم ہوتا ہے. کی پہچان بھی کروائیں بھائیوں کو, اصلی نسلی کی پہچان بھی کروائیں. صحیح ہو گیا. اچھا چیز تو اچھی ہے ماشاءاللہ. میلے پہ جو جاتے ہیں نا نمبر 1 پہ چیزیں, یہ وہ چیز بنے گی ماشاءاللہ سے. ماشاءاللہ بھائی کہہ رہے ہیں کہ جو میلوں پر چیزیں جاتی ہیں یہ وہ چیز ہے. 4 لاکھ 5 لاکھ روپے کی یہ فیمیل ہوتی ہے بھائی جان. ماشاءاللہ جی ماشاءاللہ. آپ دیکھ سکتے ہیں چیز بھی اوریجنل چیز ہے لاکھے کے اندر. اگر آپ کو اس طرح کی فیمیل چاہیے وہ بھی آپ کو لاٹ کے حساب سے ملے گی. اگر آپ 1-2 کا شوق کرتے ہیں 1-2 جانور بھی ملے گا آپ کو. باقی آپ کارگو سے گریز کریں, خود آئیں. اگر آپ نے ایک جانور لینا یا آپ نے 100. باقی ایک جانور یہ بھی آ رہا ہے, اس کا بھی مالک سے ڈیمانڈ پوچھتے ہیں ماشاءاللہ. یہ بھی گلابی فیس کے اندر. اصل آپ نے ریٹ دیکھنا ہے. کیا ڈیمانڈ کر رہے ہو؟ 36,000 نہیں فائنل بتائیں. فائنل 35,000. اچھا دیکھیں 36,000 مانگا ہے, فائنل 35,000 میں یہ جانور دے رہا ہے. اور اس کا بھی آپ نکوڑ فیس دیکھ سکتے ہیں. اچھا ایک جانور آ رہا ہے ابلک پرنٹ کے اندر, ماشاءاللہ کافی حسن والا جانور ہے. اور اللہ پاک نے اس کو کتنا خوبصورتی سے نوازا ہے ماشاءاللہ. چیز آپ دیکھ سکتے ہیں. اور اس سے مالک سے ڈیمانڈ پوچھتے ہیں کیا ڈیمانڈ کر رہے ہیں. کیا ڈیمانڈ کر رہے ہو؟ 32,000. فائنل کیا ہو جائے گا؟ اچھا دیکھیں 32 مانگا ہے, فائنل 25,000. اور جوڑی یہ بھی آ رہی ہے ماشاءاللہ کافی حسن والا جانور. نکوڑ فیس آپ دیکھیں, اوریجنل گلابی, ایک لاکھا دوسرا گلابی, ماشاءاللہ ایک نمبر کوالٹی کے اندر میلے والی چیزیں. اور میں جو 40 کلومیٹر سفر کر کے آتا ہوں صرف آپ کے لیے آتا ہوں کہ آپ کو اصل ڈیمانڈ پتہ چلے اور کس طرح کی آپ نے بریڈ لینی ہے اور آپ کو کہاں سے ملے گی. یار آپ آتے ہیں منڈی کے اندر, بروکر وغیرہ زیادہ ہوتے ہیں, ان سے آپ ہوشیار رہیں, موقع پر آئیں, موقع کا فائدہ اٹھائیں, اپنی مرضی سے خریداری کریں. پہلے آپ مشورہ کر دیا کریں کہ کس طرح کی آپ نے جانور لینے ہیں. اگر آپ کال والی منڈی کرنا چاہتے ہیں میرا نمبر اوپر چل رہا ہے, آپ آ کے رابطہ کر سکتے ہیں. جو میں نے آپ کو بتایا ہے کہ جو میں خریداری کرا دوں گا اس میں میرا ہوگا آپ کی لال کا 200 روپے جانور کا. اس میں میری ہر طرح کی گارنٹی بھی ہوگی, ایپ نقص کا میں ذمہ دار ہوں گا. کیا ڈیمانڈ کر رہے ہو جوڑی کا؟ 1,30,000. فائنل کتنے میں دیں گے؟ 1,15,000. ایک بات کریں اصل. ایک بار. اچھا دیکھیں 1,30,000 مانگا ہے, فائنل 1,15,000. ان کی عمر کیا ہوگی؟ عمر 4 مہینے. اچھا دیکھیں 4 مہینے عمر ہے. 4 مہینے والا طوطا فیس ہے. صحیح ہو گیا, ڈبل ہڈی کے اندر طوطا فیس بھائی کہہ رہا ہے. اور یہ ہوتے ہیں نسل کے ریٹ. یار 4 مہینے والا جانور 20,000 کا بھی ہے, اور 4 مہینے والا جانور آپ دیکھیں 60,000 50,000 کا. اور یہ ہوتے ہیں نسل کے ریٹ. آپ تو کہتے ہیں مندرا ہم خرید لیا ہے, مندرے میں بھی کئی نسلیں ہوتی ہیں. نسل کی پہچان کریں, ریٹ آپ اوریجنل ریئل ریٹ جو چل رہے ہیں وہ بھی آپ دیکھ رہے ہیں. باقی کمنٹ سیشن میں اپنی رائے ضرور دینی ہے. اور جوڑی یہ بھی آ رہی ہے ماشاءاللہ گلابی فیس کے اندر, طوطا پری بریڈ. ان کے بھی ریٹ وغیرہ لیتے ہیں. مالک سے کیا ڈیمانڈ کر رہے ہیں؟ کیا ڈیمانڈ کر رہے ہو؟ جوڑے کا نیوا منگل. فائنل کیا ہو جائے گا؟ فائنل 85,000. یار اتنا ڈیمانڈ کر رہے ہیں, 90,000. فائنل 85,000. باقی ریٹ ہر بندہ مانگنے سے مانگتا ہے, مانگنے کو نہ دیکھا کریں. باقی جوڑی یہ بھی آ رہی ہے ماشاءاللہ, یہ بھی طوطا پری کے اندر. اور یہ بھی آپ چیزیں دیکھ سکتے ہیں. اصل مالک سے ڈیمانڈ پوچھتے ہیں کیا مانگ رہے ہیں. کیا ڈیمانڈ کر رہے ہو؟ فائنل کیا ہو جائے گا؟ اچھا دیکھیں 40,000 مانگا ہے, فائنل 35,000 میں گلابی بچے دے رہا ہے. اور یہ بھی آپ دیکھ سکتے ہیں, اور یہ چیزیں بھی آپ دیکھ سکتے ہیں. باقی آپ دیکھ سکتے ہیں, ویو کر سکتے ہیں.
काफ़ी कसीर तादाद के अंदर जानवर हैं। क्या डिमांड कर रहे हो, क्या मांग रहे हो? फाइनल कितने तक देंगे? फाइनल 32,000। अच्छा देखिए 40,000 मांगा है, फाइनल 32,000 में दे रहा है। बाकी नॉर्मल क्वालिटी भी होती है, अच्छी क्वालिटी के अंदर भी होते हैं, और ये नस्ल के रेट होते हैं। नस्ल की आप पहचान क्या करें, आप मुंद्रा छतरा ख़रीदना चाहते हैं, आपको रेट के हवाले से पता नहीं होता और मालूमात नहीं होती। यार अगर मालूमात लेना चाहते हैं वीडियो को एंड तक देखा करें। आप पहले देखते हैं, आप कहते हैं कि ये रेट ज़्यादा मांग रहे हैं, यार मांगने को ना देखा करें, मौके पर है, मौके का फ़ायदा उठाएं। बाकी आप लाटे देख सकते हैं, काफ़ी कसीर तादाद के अंदर जानवर भी हैं और रश वगैरह लगा हुआ है। सबसे बड़ी और सस्ती मंडी नाड़ी फार्म है पाकिस्तान से देखा जाए एशिया के लिहाज से, ये मुंद्रा छतरे की बेस्ट मंडी है। और यही होता है जहाँ की नस्ल होगी वहाँ रेट भी कम मिलते हैं और चीज़ भी अच्छी मिल जाती है। अगर आप भी मुंद्रा छतरे के शौक़ करते हैं, शौक़ वाले जानवर लेते हैं, तो इंशाल्लाह आप एक बार ज़रूर विज़िट करें। कितने जानवर हैं चाचा मेरा? 11। अच्छा 11 जानवर। क्या डिमांड कर रहे हो? 45। फाइनल कितने तक देंगे? 35। नहीं एक बात करें। 33। अच्छा देखें 45 मांगा है, 35 फिर 30,000। ये 11 जानवर हैं ना आपके? अच्छा 11 जानवर हैं माशाल्लाह। आप देख सकते हैं चाचा मेरे के पास 35,000 इनका डिमांड कर रहा है। बाकी लाखे बच्चे भी आए हुए हैं, आप देख सकते हैं। अगर आप मेले वाले जानवर ख़रीदते हैं, शौक़ वाले जानवर, तो इस तरह के होते हैं। और ये भी आप ब्रीड देख सकते हैं माशाल्लाह, काफ़ी हुस्न वाले जानवर, लाजवाब चीज़ें। और मालिक से डिमांड पूछते हैं कि इनका क्या मांग रहे, जोड़ी का क्या मांग रहे चाचा? फाइनल कितने तक देंगे? अच्छा देखिए 1,20,000 मांगा है, फाइनल 1,10,000 में दोनों बच्चे लाखे के अंदर। और कक्के की तो आपको पहचान है कि सफ़ेद होता है, और लाखा जो होता है वो इसी तरह का निशानों के अंदर बराबर निशान माशाल्लाह, नकोड़ फेस आप देख सकते हैं। ये होती हैं चीज़ें मेले वाली चीज़ें। अगर आप भी शौक़ करते हैं मुंद्रा छतरे का, अगर आप सीज़न लगाना चाहते हैं साल 2025 का, तो इंशाल्लाह आप नाड़ी फार्म मंडी के असल रेट देखें। और 3-4 जानवर ये भी आ रहे हैं और इनसे भी डिमांड वगैरह लेते हैं कि इनका क्या मांग रहे हैं। क्या डिमांड कर रहे हो इनका? 55। फाइनल कितने तक देंगे? 50। अच्छा 55 मांगा है, फाइनल 50,000 में ये जानवर दे रहा है। बाकी मांगने को ना देखा करें, मौके पर आए, मौके का फ़ायदा उठाएं। बाकी इंशाल्लाह नेक्स्ट वीडियो में आपको मैंने मुंद्री भेड़ें दिखानी है। और आप देख सकते हैं अगर आप सीज़न लगाने वाला जानवर ख़रीदना चाहते हैं, छोटे बड़े, आपको इस मंडी के अंदर सैकड़ों की तादाद में जानवर मिलेंगे, हज़ारों की तादाद में। बाकी आप टाइम निकालें, मौके पर आएँ, मौके का फ़ायदा उठाएँ। कार्गो किसी से ना मंगवाएं, कार्गो में धोखा फ़रेब ज़्यादा है। और जो बंदा अपना चेहरा भी ना दिखाए, आप उससे रब्ता कर लेते हो। यार हर बंदे से ना रब्ता करें, जो कारोबारी हो, तजर्बेकार हो, जो बंदा आपको वीडियो कॉल के अंदर जानवर दिखाए, आप उसके पास जाएं। बाकी इंशाल्लाह मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। दुआओं में याद कीजिएगा, अपना रखिएगा ख्याल। ओके, अल्लाह हाफ़िज़।